ਕਦੇ ਬਾਰਦਾਨੇ ਅਤੇ ਕਦੇ ਕੇਂਦਰ ਸਰਕਾਰ ਕੰਮ ਕਰੇ ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਤੰਗ ਪਰੇਸ਼ਾਨ ਕਰਦੀ ਹੈ। ਇਸ ਤੋਂ ਗੁੱਸੇ ਵਿੱਚ ਆਏ ਕਿਸਾਨਾਂ ਨੇ ਅੱਜ ਹੰਗਾਮਾ ਕਰ ਦਿੱਤਾ। ਰੂਪਨਗਰ ਵਿੱਚ ਬਾਰਦਾਨੇ ਅਤੇ ਲਿਫਟਿੰਗ ਦੀ ਸਮੱਸਿਆ ਨੂੰ ਤੋਂ ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੋ ਰਹੇ ਰੂਪਨਗਰ ਚੰਡੀਗੜ੍ਹ ਹਾਈਵੇ 'ਤੇ ਸ਼ਾਮੀ 5 ਵਜੇ ਜਾਮ ਲਗਾ ਕੇ ਸਰਕਾਰ ਖਿਲਾਫ਼ ਜਿਹੜੀ ਨਾਅਰੇਬਾਜ਼ੀ ਕਰਨੀ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੱਤੀ ਹੈ। ਆਓ ਦੇਖਦੇ ਹਾਂ ਖਾਸ ਰਿਪੋਰਟ। ਮਾਰਬਤ ਕਿਸਾਨਾਂ ਨੇ ਖੁਦ ਕੱਟ ਲਵਾ ਕੇ ਜੀਨੀਆਂ ਭਰਾਈਆਂ, ਪਰ ਹੁਣ ਕੱਲ੍ਹ ਦਾ ਪਰਸੋਂ ਦਾ ਕਿਆ ਹੋਇਆ, ਬਾਰਦਾਨੇ ਦੀ ਦਿੱਕਤ ਆ ਗਈ। ਬਾਰਦਾਨੇ ਦੀ ਦਿੱਕਤ ਆਈ ਤਾਂ ਆੜ੍ਹਤੀਆਂ ਨੇ ਆਪਣੀ ਯੂਨੀਅਨ ਦੀ ਮੀਟਿੰਗ ਕਰਕੇ ਫੈਸਲਾ ਕਰ ਲਿਆ ਵੀ ਅਸੀਂ ਸਾਰੀ ਉਹ ਭਰਾਈ ਬੰਦ ਕਰ ਦੇਣੀ, ਸਾਰੇ ਕੰਡੇ ਬੰਦ ਕਰ ਦੇਣੇ। ਔਰ ਸਾਡੇ ਸਾਨੂੰ ਵੀ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਮਿਲੀ, ਅਸੀਂ ਆ ਗਏ ਜਾਂ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਗੱਲ ਕਰੀ, DMO ਨਾਲ ਗੱਲ ਕਰੀ, ਸੈਕਟਰੀ ਸਾਹਿਬ ਵੀ ਉੱਥੇ ਦੇ, ਔਰ ਇਹ ਗੱਲ ਹੋਈ ਵੀ ਇੱਕ ਮਾਰਕ ਫੈਟ ਦਾ ਨਹੀਂ ਬਾਰਦਾਨਾ ਹੈਗਾ, ਜਿਹੜੀ ਪੰਨ ਗਰੇਨ ਹੈ ਉਹਦੇ ਪਰ ਬਾਰਦਾਨਾ ਹੈਗਾ। ਤਾਂ ਅਸੀਂ ਇਹ ਗੱਲ ਕਹੀ ਵੀ ਜਿਹੜੇ ਪੰਨ ਗਰੇਨ ਕੋਲ ਹੈਗਾ ਉਹ ਭਰਾਈ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿਉ, ਕਿਸਾਨਾਂ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੀ ਰੋਕਿਆ, 2 ਦਿਨ ਦੇ 3 ਦਿਨ ਦੇ ਬੈਠੇ ਆ। ਔਰ ਇਹ ਵੀ ਕਹਾ ਚਲੋ ਜਦ ਮਾਰਕ ਫੈਟ ਦੇ ਨਾਲ ਗੱਲ ਹੋਈ ਉਹਨਾਂ ਨੇ RO ਕੱਢਤੇ ਵੀ ਕੱਲ੍ਹ ਨੂੰ ਸੁਬਹਾ ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਬਾਰਦਾਨਾ ਪਹੁੰਚ ਜੂਗਾ। ਅਸੀਂ ਕਿਹਾ ਚੱਲ ਬਾਕੀ ਭਰਾਈ ਤੁਸੀਂ ਕੱਲ੍ਹ ਨੂੰ ਕਰ ਦਿਓ, ਹੁਣ ਜਿਹੜੀ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੈ। ਪਰ ਆੜ੍ਹਤੀਆਂ ਨੇ ਆਪਣੀ ਮੀਟਿੰਗ ਕਰਕੇ ਇਹ ਸ਼ਾਹੀ ਫਰਮਾਨ ਕਰਤਾ ਵੀ ਅਸੀਂ ਤਾਂ 10 ਵਜੇ ਦੇ ਬਾਅਦ ਪਹਿਲਾਂ ਕੋਈ ਭਰਾਈ ਕਰੇ ਨਹੀਂ ਸਕਦੇ, ਨਾ ਕਾਂਡਾ ਚੱਲੂ ਕਰਨਾ। ਇਹਦੇ ਕਰਕੇ ਲੋਕ ਆਪਣਾ ਗੁੱਸੇ 'ਚ ਆ ਗਏ, ਲੋਕਾਂ ਰੋਸ ਆ ਗਿਆ। 2 ਦਿਨ 3 ਦਿਨ ਦੇ ਵਿੱਚ ਬਾਰਦਾਨੇ ਦੀ ਕਮੀ ਹੈ ਮੰਡੀਆਂ 'ਚ ਨਹੀਂ ਹੈਗਾ? ਦੇਖੋ ਬਾਰਦਾਨੇ ਦੀ ਕਮੀ ਤਾਂ ਹੈਗੀ ਹੈ, ਉਹ ਇੱਕ ਏਜੰਸੀ ਮਾਰਕ ਫੈਟ ਦੀ ਸੀ ਜਿਹੜੀ ਪੰਨ ਗਰੇਨ ਹੈਗੀ ਆ ਉਹਦੇ ਪਾ ਬਾਰਦਾਨਾ ਪੂਰਾ ਸੀਗਾ। ਉਹਨਾਂ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਵੀ ਰੋਕਤੀ ਵੀ ਇਹ ਵੀ ਨਹੀਂ ਭਰਨੀ ਹੈਗੀ ਜਿੱਥੇ ਦੂਆ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ, 11,000 ਰੱਖਦਾ, 11,000 ਜੁਰਮਾਨਾ ਰੱਖਦਾ ਵੀ ਜਿਹੜਾ ਤੋਲੂਗਾ। ਔਰ ਕਿਸਾਨਾਂ ਦੀ ਕੋਈ ਪਰਵਾਹ ਨਹੀਂ, ਕਿਸਾਨ 3-3 ਦਿਨ ਦੇ ਬੈਠੇ ਆ। ਔਰ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਔਖਾ ਹੋਇਆ ਪਿਆ, ਘਰਾਂ ਇੰਨਾ ਜੋੜ ਦਾ ਕੰਮ ਹੈ, ਕਿਸੇ ਨੇ ਰੌਣੀ ਕਰਨੀ, ਕਿਸੇ ਨੇ ਕਣਕ ਬੀਜਣੀ ਹੈ। ਅਸੀਂ ਇਹੀ ਕਿਹਾ ਵੀ ਜਿਹੜਿਆਂ ਕੋਲ ਹੈਗਾ ਉਹ ਤਾਂ ਭਰ ਦਿਉ, ਬਾਕੀ ਆਪਾਂ ਭਾਈ ਕੱਲ੍ਹ ਨੂੰ DC ਨੂੰ ਮਿਲ ਲੈਂਦੇ ਹਾਂ, ਹੋਰ ਅਸੀਂ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਮਿਲ ਕੇ ਮਸਲਾ ਹੱਲ ਕਰਾਂਗੇ। ਪਰ ਜਿਹੜੇ ਆੜ੍ਹਤੀ ਹੈ ਇਹਨਾਂ ਦਾ ਇੱਕ ਅੜੀਆ ਲਰਵੀਰਾ ਹੋ ਗਿਆ ਵੀ ਨਹੀਂ ਜੀ ਅਸੀਂ ਤਾਂ ਕੱਲ੍ਹ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਭਰੇ ਨਹੀਂ ਸਕਦੇ ਹੈਗੇ, ਉਹਦੇ ਕਰਕੇ ਲੋਕ ਰੋਸ ਚਾ ਕੇ ਇੱਥੇ ਆਪਣਾ ਬਹਿ ਗਏ ਆ ਵੀ ਭਾਵੇਂ ਸਾਨੂੰ ਭਾਈ ਕੁੱਟਣ। ਬਾਰਦਾਨਾ ਨਹੀਂ, ਜੇ 2-4 ਕੋਲ ਹੈ ਨਹੀਂ ਤਾਂ ਬਾਕੀ ਤਾਂ ਭਰਨ ਦਿਓ, ਕਹਿੰਦੇ ਸਾਡਾ ਇੱਕ ਆਏ।
फिर किसान बेवकूफ है जेडे उरे खड़े इन्हां दा कोई एका नहीं, ये सारे बेवकूफ है। असीं बेवकूफा जाके दा मतलब आरती चंद दा आरतियां दा एका है, किसानां दा कहिंदे कोई एका नहीं। ते असीं इस रोस च अज रोड बंद करिया, रोड जद तक कोई सानू हल नहीं निकलदा इहदा, असीं इह रोड ते बैठे हैं। बेशक प्रशासन साडे उप्पर नूं गड्डियां लंघा देवे, हाँ भी नाले तैयार खड़े नाले किसानों वालों जिहड़ा कि आड़तियां दा भी समर्थन किया जा रहा, भी जिहड़ा कि हुण धरना चल रहे सी। जे आड़तियां दा समर्थन हुंदा सारियां दा, मैं सारियां नूं नहीं कहिंदा, जे सारे आड़तियां दा समर्थन हैगा है, जिहड़े कुछ हैगे विच गदार साडे वर्गे वो बैठे अंदर, वह पता नहीं उन्होंने क्या तकलीफ है। गल की होई क्यों जिहड़ा वो कहिंदे साडे कोल बारदाना नहीं हैगा। किहड़ी मंडी दी गल है? रोपड़ मंडी दी, रोपड़ अनाज मंडी च। वह कहते साढ़े को बारदाना नहीं, ढेरियां सुकियां, चार चार किलो का काट, दो दो किलो की काट ला रहे हैं। क्या जिमीदार ने सड़क घर गिली कर ली, वो पानी पाता वो एक एक आड़ती को 15 आ रहा, दूए को 18 आ रहा, तीए को 23 आ रहा, क्या चक्कर है ये? जिमीदारों क्या पता बेचारे मोचर जी मशीन च पा के कह दें जो 22 है, 4 किलो की काट लवा लै, वो बेचारे भोले पाले अपनी काट लवाई घर चले गए। पूरे किसान भीर खड़े हैं हूँ, जब तक प्रशासन सानू नहीं दसदा भी ये क्या होगा यदा हल, भी हूँ भराई होगी अजे तो आड़ती ही चलूगी, किसानों की किसी दिन नहीं चलूगी, ये हूँ असं देखना है। किसाना ला के जिमीदारा तो कट लाने के बहाने अनाज नहीं सी भर रहे, कहते जे तुम कट लवा देंगे 2 किलो का 1 क्विंटल पिछे तो असं थोड़ा अनाज भर लेंगे, पर जब कुछ आड़ती ने थोड़ी देर इदा चलाया काम, पर जदों और दूसरे आड़ती पता लग्या तो उन्होंने अपनी मीटिंग बुलाई तो उन्होंने कहता कोई नहीं भरेगा, जिसे को बारदाना हैगा वह भी नहीं भर रहा, जिसे को नहीं है वह तो चलो मजबूरी हो सकती है वो। असं उन्होंने कहा कि अगर थोड़े को बारदाना है जिन्हों को देखो अज त्यौहार का दिन है, त्यौहार के दिन जिमीदार मंडिया में रोड़िया, एक पासे तो आड़ती कह रहे हैं असं किसान संघर्ष चल रहा है असं किसानों के नाल, पर दूसरे पासे दाती इन्हों जड़ा में फेर रहे थे जिमीदारा के, यह 2-2 किलो का कट लाने लिए जिमीदार मजबूर कर रहे थे, इस करके इन्होंने बारदाना का बहाना ला के आड़त जो इन्हों की भराई से बंद कर दी सी। जो असी मार्केट कमेटी को कहते हैं तो वह कहें कि इदा दारदाना कोई प्रॉब्लम नहीं, तो असं जिमीदार की कर सकते थे, जो सानू चंगा लगे असं वो ढंग अपनाया जी। वाहेगुरू खालसा वाहेगुरू जी की फतेह। देखो अज तक जो भी पैटी का सीजन चलिया सरकार की हिदायतों ना बिल्कुल पीसफुल चलिया, किसानों कोई ऐसी प्रॉब्लम नहीं आन दी है, जे अज प्रॉब्लम आई है वो असी सॉल्व करने की कोशिश कर रहे हैं कि सवेरे 10 बजे इन्हों विश्वास दवाने कि बोली भी होगी, बारदाना भी है, सारा कुछ होगा। दिक्कत की है पिछों कितने दिक्कत आ रही है? दिक्कत इन्होंने आरओ की सी, आरओ नहीं सी, अलॉटमेंट वो अज कर दिए गए हैं। कितनी प्रॉब्लम आ रही मंडी के बारदाना? मंडी में कोई ज्यादा प्रॉब्लम नहीं हैगी, इशू ज्यादा है, तो बाकी असी सवेरे इन्हों किसान भीर सारे अपील करते हैं ये 10 बजे असी सॉल्व कर देंगे, विश्वास है 10 बजे हो जाएगी सॉल्व हो जाएगी 100% ਕਿ ਸਵੇਰੇ ਹੋ ਜਾਏਗੀ 10 ਵਜੇ। ਕੀ ਨਾਮ ਸਰ ਆਪਣਾ? ਮੇਰਾ ਰਾਜਵੀਰ ਸਿੰਘ ਬੜਾ ਇੱਥੇ ਸੈਕਟਰੀ ਮਾਰਕੀਟ ਕਮੇਟੀ ਰੋਪੜ।